कोचिंग से अइला के बाद हमरा के मिली इतना भारी काम हम कबो सोचले न रही। तो वीडियो कौन तले बनल रहिलो हम सब चीज बताएं। तो राम राम भाई लोग, हम ब्लॉगर ओमकार। कैसन बानी लोग रहुआ सबे, उम्मीद बा कि सबे के मस्त और स्वस्थ हुई। तो पढ़ला लिखला के बाद हमनी के चल देन जे घरे की ओर। कुछ दुरागवा गनी देखनी जा पढ़ी जे पंडाल बन के आ माता रानी में विराजमान हो गइल बड़ी। तो हम और राजा रुक के आ ब्लॉग बना के फोटो खींचनी हो आ माई के गोर लगनी आ चल देनी हो जा घरे की ओर। कुछ दूर चलला के बाद हम चले पड़ड़ी पुल पर। ई देख सकिलो, ई हटो हमनी गांव के सियाही। घरे अइला के बाद कपड़ा उपड़ा चेंज कर के हम चल दिने स्कूली पर। स्कूली पर अइला के बाद हम देखत नहीं मैच चालू बा। आई हो दादा, कुछ देर मैच खेलला के बाद हम चल देनी अपना खेते में। ई देख लो, ई हटे हमारा धान के खेत। आ हम आइल बनी एकर सिंचाई करे, काहे से कि इतना घाम में सिंचाई कइला के कारण ई सूरजे महाराज बाड़न एकदम हमनी के धान के लेके बीत लेले बाड़न। नीचे नीचे चलत पानी हम बननी अपन मोबाइलिया से वीडियो देखत रहो कितना बिजोड़ उगल बड़न। इनकर तनियो मोने किसान के मुंह दया बा कहला के बाद तनियो मन छे हन आ फिर से घमा गइल हन। आज के लिए इतने, फिर से मिल जी अगला ब्लॉक में।